जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। बिलासपुर म जिला स्तरीय सेजस क्रीड़ा प्रतियोगिता के शुरुआत होइस हे, जेन म जिला के आठों आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल के लइका मन भाग लेवत हे। ये प्रतियोगिता म एथलेटिक्स, वॉलीबॉल, कबड्डी, खो-खो, शतरंज, बैडमिंटन समेत फुगड़ी ल शामिल करे गए हे। प्रतियोगिता के उद्घाटन जिला शिक्षा अधिकारी एस प्रसाद ह करिस अउ कहिस के प्रतियोगिता ल लेके खेलइया लइका मन समेत जम्मो शिक्षक, शिक्षिका अउ खेल प्रेमी मन म जबरदस्त उत्साह हवय। ओमन लइका मन के उत्साह ल बढ़ात हुए नजर आइन। ए मौका म कार्यक्रम के नोडल अधिकारी शिक्षा विभाग के सहायक संचालक संदीप चोपड़े ह लइका मन के उत्साह बढ़ात हुए कहिस के चाहे परिणाम कुछ भी आवय, फेर जीत खेल भावना के होना चाही। अब तुम मन जीवन भर ये बात ला गांठ बांध के रखिहा। जिला स्तरीय प्रतियोगिता ह 20 ले 22 अक्टूबर तक बिलासपुर म होही अउ एकर बाद 24 ले 25 अक्टूबर के संभाग स्तरीय प्रतियोगिता बिलासपुर म ही आयोजित होही। एकर बाद संभाग स्तरीय टीम के चयन करे जाही, जेन 28 अउ 29 अक्टूबर के होवइया राज्य स्तरीय प्रतियोगिता म भाग लिही। और प्रदेश के मुखिया माननीय भूपेश बघेल साहब के जेन सपना हवय कि जो प्राइवेट स्कूल हवय, ओइसने शासकीय स्कूल म भी अंग्रेजी माध्यम के स्कूल खोले जाए, त स्वामी आत्मानंद स्कूल बिल्कुल वही हिसाब से खोले गए हे और हर तरह के गतिविधि इहों कराए जात हे। ओखरे अंतर्गत अभी हमार यहाँ खेलकूद के कार्यक्रम चलत हे, अभी जिला स्तरीय खेलकूद चलत हे और एमा हर प्रकार के खेलकूद जैसे फुगड़ी हे, खो-खो हे, कबड्डी हे, फुटबॉल हे, ये सब खेल होत हे अलग-अलग खेल परिसर, खेल मैदान म। और बच्चा मन के उत्साह बहुत ज़्यादा हे एमा। निश्चित रूप से आने वाले दिन म ये लइका मन प्रदेश के नाम ऊंचा करने वाला हवय। एक विशेष खेल फुगड़ी, जेन छत्तीसगढ़ म विशेष तौर पे खेले जाथे, ओला लेके खेल प्रेमी में भारी उत्साह दिखाई देथे। तो खो-खो ला लेके भी हे, काहे कि बाकी ह तो इंटरनेशनल खेल हे, तो एला शामिल करे के पीछे मतलब काकर वो रहिस हे, सोच रहिस हे, एला बहुत अच्छा पहल माने जाथे। तो का भविष्य में अउ अइसने खेल ला जोड़े जाही एमा? निश्चित रूप से हमार प्रदेश के मुखिया भूपेश बघेल साहब जेन अपन गांव, अपन संस्कृति का जोड़ के शिक्षा दे के बात कहे गए हे, वही अंतर्गत हमन फुगड़ी ला एमा जोड़े हन। हमन ला राज्य सरकार से निर्देश प्राप्त होए हे कि फुगड़ी भी पहली बार मोर ख्याल से राज्य स्तर पे फुगड़ी खेल होहय, अउ ओकर साथ साथ खो-खो जेन बहुत पहली ले चले आत हे, ये दो खेल हे और कबड्डी भी हे। ये तीन खेल ऐसे हे जेन परंपरागत खेल हे हमार छत्तीसगढ़ के। तो इमन ला जोड़े से निश्चित रूप से आने वाला दिन म हमार जो छत्तीसगढ़ के संस्कृति के जो छटा हे, वो सब तरफ दिखाई देहय। इहाँ के बच्चा मन जब जीत जाहे, तो इहाँ के विजेता मन ला अउ कहाँ भेजे जाही खेले बर? अभी ये लइका मन जेन खेलत हे, ये मन जीते के बाद संभाग स्तरीय खेलकूद म भाग लेहय, इहें बिलासीपुर म होहय, वो 25 तारीख ले। ओखर बाद उखर जेन टीम बनही हमार संभाग के, वो ह राज्य स्तर म जाहय और वहाँ 28-29 तारीख के वहाँ ओमन प्रतियोगिता म शामिल हो। रुकत हन छोटकुन ब्रेक बर, ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।